कोनो खाना देथव का? नहीं दव ना। जिहां ले जनम धरथे दाई हो, उहचे वो ह उही ल खाथे। जमीन माटी से जनम ले हे अउ माटी ओकर खाना हे। दूसरा जनम। अउ माटी ल खा खा के ओकरो घर आथे जाथे, ओहर पेड़ पौधा मन ह आथे जाथे, सोझ रथे, साधना करथे, साधना करथे तब द्वितीय रूप के, द्वितीय जन्म के रूप में ओला स्वेदज रूप, जेला हमन पसीना कथन, पसीना के रूप में जनम लेथे। पसीना में का का जनम लेथे? पसीना में एक आ रे, जुहा लिख। आथे ना? एक घांव बात हरे रामचरित मानस में महाराज रावण ला बाली महाराज 6 महीना तक के अपन कांख में दबा लिस कथे। रामचरित मानस के गोठ। 6 महीना तक के रावण ला अपन कांख में दबाइस, अउ कांख में दबाए हे तब अइसे चपके रही, अउ चपके रही पसीना रावण दाएं ले गिरिस। पसीना स्थायी रहिसे, तब हमें हलचल तृतीय जन्म मिलथे, जेला हम पक्षी हे, ये मन अंडा से पैदा लेथे। ये रामचरित मानस के प्रसंग जो मिले हे, लीन्ह मनुज अवतार, यही बात में मैं चिंतन करे के प्रयास करत हूँ। जब अंडा से जन्म लेथे, जैसे चिरई, अउ चिरई के बारे में जानत हो, चिरई के खाना पीना ल कोन देथे? ओकरे महतारी बाप चिरई मन के, है ना? तो कामे लानथे? चोच में, अउ चोच में लान के अपन परिवार के भरण पोषण करना शुरू कर देथे। ओकर बाद का करथे? घोंसला बनाथे, है ना? देखो, घोंसला बनाए के बुद्धि आगे, घोंसला बनाए के। अपन सब जानत हो, कोनो दर्पण में कहूँ चिरई ठोनकत रही नहीं, अउ उहीच करा दर्पण में ठोनकथे नहीं चिरई मन, ठोनकथे ना, है ना? अउ उही कर जोर से अइसे ताली बजा दे, चिरई उड़ा दे, डर आ जाथे। अंडज खानी में जन्म ले के बाद में वासना आ जाथे, सूक्ष्म मन आ जाथे, स्थूल मन आ जाथे, स्थूल शरीर पाहे, शरीर के भाव आ जाथे, झोपड़ी बनाथे, वोला भय हो जाथे अउ दुश्मनी घलोक हो जाथे। अब चौथा खानी हे, चौथा खानी जेला हमन पिंडज कथन, है ना? पिंडज के माध्यम से जब जरायुज खानी, वो जरायुज खानी में जन्म लेथे, तो जरायुज खानी में जन्म लेने वाला में देखा जाए तो गाय, बकरी, शेर, बिल्ली, कुकुर, अपन महतारी के पेट में जैसने रथे तैसने उहू मन आथे, ऐसने आदमी मन घलोक आथे, लेकिन भाव अतकी। जानवर में आप देखे हो, एक जानवर आँखी ल मुंदे मुंदे जन्म लेथे, एक जानवर आँखी ला खोल के जन्म लेथे। सही बात है। अच्छा, ये बताओ, कुकुर बिलई के आँखी दिखत रथे का जन्म लेथे तब? कइसे दाई हो, पूछत हो, है ना? आँखी मुंदाए रथे ना। अच्छा, शेर के पीला के नहीं देखे हो? शेर जब बच्चा जन्म देथे तब ओकरो आँखी मुंदाए रथे, अउ गाय गरू मन जन्म लेथे त उंकर आँखी खुल्ला रथे, बंद रथे? खुल्ला रथे ना। हाँ, अतकीच बात ल बताए गे हे, जेकर आँखी खुल्ला रथे, जब वो जन्म लेथे तो शुद्ध शाकाहारी होथे। विचार करहू, गाय बछरू जब जन्म लिही ना, घोड़ा हे, है ना, शुद्ध शाकाहारी होथे। अउ ये बिलई हे, कुकुर हे, शेर हे, एमन शुद्ध मांसाहारी घलोक होथे, है ना। एक आंखी खोल के जन्म लेथे, एक आंखी बंद करके जन्म लेथे। अउ ये शुद्ध शाक, अब ये बताओ, अउ मनुष्य ह जन्म लेथे तब आंखी खोल के जन्म लेथे कि आंखी बंद करके? हैं? कड़वा सत्य है, मनुष्य के जब भी जन्म होथे तो आंखी खोल के होथे, लेकिन मनुष्य ला शाकाहारी कबे त मांसाहारी कबे, काय करबे? का कहना चाहिए? दोनों डहर रेंग देथे का? बोल दे सियापति रामचंद्र की। इही मोर भाव हे। रामचरित मानस में लीन्ह मनुज अवतार, भगवान तो मनुष्य के रूप में अवतार लिस, लेकिन बाबा तुलसीदास जी संकेत करिस, वास्तविक में वो पशु के रूप में जन्म लिस और पशु के रूप में जन्म ले के बाद भी ओकर योनि सार्थक नहीं होइस, तब भगवान कृपा करिस। कबहुक करि करुणा नर देही, देत ईस बिनु हेतु सनेही। भगवान कृपा करके मनुष्य शरीर दे हे और स्वयं भगवान काय कथे, जेन मनुष्य शरीर में मैं आहों, उही शरीर तुमन ला देत हूँ, तो जेन चरित्र मैं करत हूँ, उही चरित्र तुम करो। और का करना है? बोले, ब्राह्मण के, गैया के, देवता के और संत के रक्षा करो। अउ एमे रक्षा करना है, पीला बत्ती जल गे हे। बताथे माया गुण गोपार। माया, मा मतलब नहीं, या मतलब जो, जो नहीं है ओला कथे माया, और जे नहीं है ओकरे पीछू हमन किंजरथन। गुण, गुण तीन गुण होथे, सत, रज, तम, तीनों गुण। हम एक कलयुग हरे, और कलयुग में देख ले तो तीनों गुण में कबे ना तो तमो गुण ज्यादा व्याप्त है। और गो, गो मतलब इंद्री, और इंद्री के वश में हमन हवन। और इही तीनों चीज से भगवान परे हे, और ये तीनों चीज से आदमी कहूँ परे हो जाए तो सही ओकर मानव हरे। और अतका बड़े मानस के मंच के उद्देश्य का हे? वास्तविक में तीनों चीज ला छोड़ और सही मानव बन, सही मानव बन। इही भाव ये मनुष्य शरीर के होथे। एकरे सेती बाबा तुलसीदास जी संकेत करथे, डूबता है तो पानी को दोष देता है, डूबता है तो पानी को दोष देता है, गिरता है तो पत्थर को दोष देता है। इंसान भी अजब प्राणी है दोस्तों, जब कुछ नहीं कर पाता तो किस्मत को दोष देता है, किस्मत को दोष देता है, किस्मत को दोष। खुशी के चमन में तैं फूल बन खिले। ए संसार में जतका भी खुशी